जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर जम्मो संगवारी मन ला, संगवारी हो, थोड़ा से सकल में खुशी के माहौल है, है ना? भाई भी आए है किकरीमेटा से, भैंसू भाई, जेकर दुकान है जामगांव संगवारी जूता के। तो संगवारी हो, मेघा बताही है कि हमन जावत कहाँ हन तेला। त मेघा। संगवारी हो, हमर मन बर बहुत बड़े खुशी के बात है। आज हमन एकदम स्पेशल चीज स्पेशल लाए बर जात हन। आप मन ला वही लेके सीधा दिखाबो का जी? हाँ, दिखाबो। वो अभी यहाँ बहुत सारा है कि मतलब अभी जात हन संगवारी हो, त मस्त बीच बीच में बात करत करत जाबो। हाँ। त संगवारी हो, मतलब ना, सब जन के ना कुछ ना कुछ हल्का हल्का, थोड़ा सा एल कम करते हैं और बेस ला। हाँ, संगवारी हो, मैं कहत रहा हूँ, कुछ, मतलब सब व्यक्ति के ना थोड़ा थोड़ा कुछ सपना रहिथे, छोटे छोटे, त उसने कुछ रहिस संगवारी हमरो, ते आज पूरा करे बर जात हन, है ना? त मस्त खुशी के बात है संगवारी हो। अउ फाइनली बता ही देथन कि कहाँ जात हन मेघा? हमन जात हन हमर सपना के गाड़ी ले। एकदम बड़े सपने नहीं संगवारी, एकदम छोटे से सपना, बड़े है, बस छोटे से सपना पूरा करे बर जात हन आज। गाड़ी ले बर जात हन संगवारी हो, कार। त मस्त बने रहो संगवारी हो हमर ब्लॉग में। ये ब्लॉग बहुत अच्छा रही अउ आप मन बर भी बहुत अच्छा रही, काबर इतना दिन से आप मन हमर साथ हो, शुरू सपोर्ट करत हो, त कहीं ना कहीं आप मन के बदौलत ही होत है जो होत है। इसी तरह हमन ला मया दुलार प्यार देत रहो संगवारी हो। फिर कार का हमन बहुत कुछ खरीद देबो। मस्त बने रहो, पूरा देखो वीडियो ला। त संगवारी हो, देख सकथो भाई गेट खोलत हे हमर बर। संगवारी हो, एक्चुअल में ना, नवा गाड़ी लेथन ना, त थोड़ा सा पूजा पाठ बर नरियर वरियर चाहिए रही संगवारी मोला। त मैं जगह हूँ संगवारी सोनपुर के मंदिर, देन भी है अगरबत्ती, नरियल। सुन ना, फूटही नहीं, फूटही नहीं, यहाँ लेगे बर नो हरे, चढ़ाए बर नहीं लेगत हन। ठीक है। चल ठीक है संगवारी, मस्त अब ये जगह से मैं लेट ले हूँ अउ चल जाथन मस्त, है ना। अउ संगवारी हमन जाथन संगवारी ये वाला इनोवा में मस्त। संगवारी हो, फाइनली हमन हा पहुंच गए हन देवपुरी, जहाँ हमार गाड़ी हवे फिलहाल संगवारी हो, है ना। अउ रास्ता थोड़ा सा मैं भुला गया हूँ, अउ भाई ले थोड़ा सा ना डबल में हा रनिंग करवा दे हूँ। अभी संगवारी हमन मोड़त हन, अउ ए तरफ से भी गाड़ी आत हे, ए तरफ से भी, त ए तरफ मस्त ना कैमरा ल करथन, काहे कोई ठोक वोक दिस तब है हमर पास तो एक प्रूफ के तौर पे हो जाही, है ना। अउ हमर गाड़ी में संगवारी हो आते ही ना डैश कैम लगवाबो, कैसे जी? हाँ। कैमरा लगवाबो आगे में अउ पीछे में दोनों जगह, ताकि हमन ला दोनों के ना फ्रंट और रियर, मतलब बैक और फ्रंट के दोनों के हमन ला फुटेज मिल पाए, रिकॉर्ड हो पाए। त संगवारी हो, ये देख सकथो मस्त। त संगवारी हो, हमन पहुंच गए, देख सकथो ये वाला सब मोटर गाड़ी, नीचे हमर गाड़ी संगवारी हो। बस अभी ना बहू ला ना मेघा ना ये पहुरा, तो एकर एला रखना यार। हाँ। बेटा, हम लोग गाड़ी ले रहे हैं। हाँ, ठीक है। एड्डू। सो के उठे हैं अभी। हाँ, कैसे देखा? देख तो, एती देख तो। ए, जय दे। अभी जमहासी ले संगवारी, अभी सो के उठिस काबर। अउ मेघा भी आ गए संगवारी, भाई मन ह अंदर चल दे हे। त चलो मस्त आप मन ला दिखात हूँ। अभी हूँ मैं मस्त देवपुरी के मोटर गाड़ी में, यहीं से मैं कार बुक करे हूँ संगवारी, यहीं से हमन कार लेथन। त चलो मस्त बने रहो। कैसे मेघा? हाँ, ये मोबाइल लगा। त संगवारी हो, देख सकथो हमन मस्त आ गए हन, है ना। अउ मेघा अउ भाई मन मस्त आत हे। अउ हमर गाड़ी संगवारी हो फाइनली अब हो चुके हे रेडी। रिबन विबन बस थोड़ा से बचे हे। अउ जो भैया है वो मन मस्त रेडी कर चुके हैं, आप मन ला दिखात हूँ मैं। ये देख सकते हो संगवारी, ये वाला गाड़ी हरे। बढ़िया भैया, भैया संगवारी हो, ये भैया हरे मैकेनिकल इंजीनियर हरे पेशे से, और बहुत बढ़िया है, गाड़ी वाड़ी बहुत बढ़िया रखथे भैया। थोड़ा देर बाद बतात हूँ। और मस्त एकर रिबन विबन लगवाथन हमन ह, ओकर बाद मस्त लेथन प्यारा से डिलीवरी। कैसे मेघा? हाँ। ये कुछ ना इस प्रकार से अभी हवा डालत हे गाड़ी में, ये हवा डाले करे है ना भैया। ये मतलब ये सामान इजी टू कैरी है ना, कहीं भी लेके चले जाओ, हर कार में होना चाहिए ये तो, है ना। ये बहुत अच्छा है संगवारी हो, मस्त ना चार्जिंग करे वाला है, आप मन ला दिखाना चाहूँ। अउ हवा भी जात हे मस्त, अउ होत हे हमार गाड़ी संगवारी फाइनली पूरा रेडी हो चुका है, आप मन ला दिखाना चाहता हूँ मैं। ये देखो, ये देखो संगवारी, एकदम प्यारा दिखत हे दिखे में, 1% स्क्रैच नहीं, एकदम जबरदस्त टाइप, न्यू टाइप के। हरे बर तो थोड़े से हल्का ओल्ड है, एकदम ज़्यादा ओल्ड नहीं है, लेकिन टायर वायर भी एकदम संगवारी हो मस्त चकाक ले हे। अउ कार भी ओवरऑल संगवारी स्विफ्ट हरे। अउ काहे खोल के दिखाना चाहत हूँ आप मन ला, ये देखो मस्त ए जगह लाइट बरथे संगवारी हो, मस्त एती ना एकदम बढ़िया सीट वगैरह भी। अउ एती संगवारी हो मस्त गाड़ी। और तक्षु परेशान क्यों कर रहा है? कैसे लगत तोला? बहुत ज्यादा अच्छा लगा संगवारी हो, लेकिन ये सपना पूरा करे बर बहुत ज्यादा मेहनत लगिस। कैसे जी? हाँ, तो संगवारी हो देख सकते हो। और यहाँ आप मन ला दिखात हो एक चीज संगवारी हो, देख सकते हो एती जितना झन मतलब यहाँ से गाड़ी खरीद के खुश होहे, वहाँ हैप्पी कस्टमर लिखे संगवारी, तो खुश होहे उंकर मन के फोटो लगे, देख सकते हो यहाँ से। हमरो मन के लगे ना भैया? बिल्कुल लगेगा। हाँ, हाँ, हाँ। ठीक है संगवारी हो, देख सकते हो मेघा, खुश हस मेघा? बहुत ज्यादा। तो कुछ बोलना चाहत हस संगवारी मन बर थोड़ा बहुत? संगवारी हो, आप मन के मया दुलार के कारण ही हमन ह अपन छोटे से सपना ला पूरा करे हवन, त इसने हमन ला आप मन हमेशा मया दुलार दुहू आप मन ह। अउ अभी हमन ह मस्त हमर गाड़ी के पूजा करबो संगवारी हो, हाँ, कैसे जी? हाँ। अउ इसी तरह अगर आप मन के सपोर्ट साथ प्यार रही ना संगवारी हो, ये तो बहुत छोटे सपना है हमारे, आगे चल के बहुत बड़े बड़े हर चीज ला अचीव करना है, ठीक है। तो मस्त आप मन शुरू से बने हो हमारे साथ, दिल से आभार, आगे भी बने रहो मस्त। आप मन से पूरा हमार लाइफ हिस्ट्री दिखाना है बोले जाए तो आज से मतलब जब से शुरुआत हुई तब से जब तक चलबो तब तक, है ना। मस्त बने रहो, करथन पूजा वगैरह, अब रिबन विबन लग गए है। और भैया भी मस्त पूरा डॉक्यूमेंट रेडी कर दे है, तो चलो ओकर बाद एक आध दिन आके देखथन ए जगह कैसे फोटो वोटो टंगे नहीं, कैसे भैया? बिल्कुल। तो संगवारी, फाइनली हमर गाड़ी हो चुके है पूरा तरीका से कंप्लीट। और हमन मस्त पूजा उजा कर रहे हैं, मिठाई भी पूरा बांट रहे हैं। पेपर वर्क अभी डन हो गया। हाँ, पेपर वर्क अभी पूरा डन हो चुके हैं। और ये देख सकते हो संगवारी हो, ये वाला गाड़ी हरे आप मन के भैया तो दिखाए छो आप मन ला। और अभी पहनत हवे दे मोर मिस्टर जी है जूता, फिर चलेंगे हम घर। तो संगवारी हो, घर जाके हमन अउ करबो एक बार और पूजा, कैसे जी? त चलो संगवारी हो, आप मन ह बने रहो, अउ अभी हमन ह निकलबो अपन घर जाए बर। तो संगवारी हो, फाइनली हमर गाड़ी में हमन ह फर्स्ट बार निकलत हवन। अउ एदे आप मन के भैया चला संगवारी हो गाड़ी ला, एदे मस्त। अउ ये भी पहली बार चलात ना जी। अउ भैया बतात हवे जी, पीछे से एदे गाड़ी वाड़ी आत कि नहीं तेला। यूटर्न मार के। त संगवारी, हमन आ गए रहेन, मतलब वहाँ से गाड़ी लेके अब घर आ गए हन। और मेघा संगवारी ए जग धोवत हे अपन पैर ला। कैसे मेघा? त कुछ बोलना, बोलना जी। अभी हाथ पैर धो संगवारी, ओकर बाद बोलही मेघा। हाथ पैर धो लेत हूँ, बहुत ज्यादा थक गई हूँ। है ना? देखा तोर मुंह ला, वहाँ मेकअप का दिखत है। है नहीं संगवारी हो? अरे, तो मेकअप, हाँ। मेकअप उझड़ गया ना। हाँ, तो संगवारी हो देख सकते हो, ये दे हवे मस्त हमार गाड़ी है, और सामने से दिखात हूँ, मतलब देख चुके हो एक बार, वो दिखात है ये दे। हाँ, नहीं, वो तो नया च लगे है। हाँ, तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो ला करही मेघा एंड। चा। का कहूँ? एंड करना जी। त आज के वीडियो ला यही करथन एंड संगवारी हो, और ऐसे ही आप मन ह मया दुलार देते रहो। आज छोटे से सपना पूरा है, कोशिश है कि अउ अच्छा से कुछ बड़े करन। हाँ, अउ बहुत आने वाला टाइम में अउ कुछ बहुत सारा चीज हमन ला करना है, सब चीज करबो संगवारी हो, बस साथ रहू, बने रहो मस्त है। अउ ये व्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके बताहू, बधाई दे बर बिल्कुल मत भूलहू, है ना? हो। त मस्त लाइक कर दू, सब्सक्राइब, शेयर, काबर डेली व्लॉग अब आही, कैसे मेघा? हर रोज आही। पार्ट टाइम व्लॉग है, जल्दी उठ के आप डेली व्लॉग बना। डेली व्लॉग बनाऊँ। त संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, लव you.